हमारे चैनल को सब्सक्राइब करने के लिए लाल बटन को दबाएं और नए नए गानों को सबसे पहले सुनने के लिए घंटी को दबाएं। हेलो। हाँ हेलो भैया। हाँ बाबू प्रणाम। खुश रहो। का समाचार का हो? दूगो न्यूज बावे, एगो बैड न्यूज बा, एगो गुड न्यूज बा। कौन सुनाई? पहले गुड न्यूज सुनावा बाबू। तो गुड न्यूज ही बावे कि तेरा लड़का भइल बा। ये तो बड़ा खुशी के बात बा। आ बैड न्यूज का बारे बाबू? तो लाइने पर राहुल समस्तीपुर। भैया हो भौजी बनावत रहवी हलुआ। राहुल भैया हो भौजी बनावत रहवी हलुआ। तले जनम ले हुए बेटा तोहर कलुआ। तले जनम ले हुए बेटा तोहर कलुआ। राहुल हवा बुझाता ओकर हवे जैसे भलुआ। मुहवा बुझाता ओकर हवे जैसे भलुआ। तले जनम ले हुए बेटा तोहर कलुआ। तले जनम ले हुए बेटा तोहर कलुआ। रे राहुल बार बार बोलवा काहे कहता रे? बोल तो। ए मर्दे बड़ी करिया भइल हो। आई बाप तो हमरो पर छाई नहीं के पड़ल का ओकरा। आ माई बाबूजी खुश बनल कि ना कि कुछ कहता रहलो? तो ल सुन ल का कहत लो माई बाबूजी। राहुल सारा लोगा वाकई हो सतहु रवले बा। जब से कर जन्म भइल बा सभे मुंह फुलवले बा। इतना खराब हो गया हमर लड़का। हाँ हाँ सारा लोगा वाकई हो सतहु रवले बा। जब से कर भइल बा जन्म सभे मुंह फुलवले बा। सोचनी सन गोर हुई जैसे होला यलुआ। सोचनी सन गोर हुई जैसे होला यलुआ। राहुल तले जनम ले हुए बेटा तोहर कलुआ। भैया हो जनम लिहलस बेटा तोहर कलुआ। हमरा उम्मीद पर सब पानी गिर गई। अपना भाभी से बात कराओ तो अबे। ए भैया भौजी से बात ना होई, अभी वो सौरी में बानी। 7 दिन के बादे बात होई। ए बाबू तो बाबू के फोटो भेज दो। आप पैसा भेज दी। छठियार में खर्चा कर दे। राहुल समस्तीपुर। जिला जवार में तहरा लइका के भइल बा बहुते चारा चा। लागला गोता कैसे देखाइबे आ कैसे करबो खर्चा। आ सही कहता ना का खर्चा होई अब। जिला जवार में तहरा लइका के भइल बा बहुते चारा चा। लागला गोता कैसे देखाइबे आ कैसे करबो खर्चा। दूरग से विदेशी लाल यादव सोचले लो होई चलुआ। दूरग से विदेशी लाल यादव सोचले लो होई चलुआ। राहुल समस्तीपुर। राहुल समस्तीपुर। लेकिन जनम 937 0165 5